अरे पुरान के बतिया अब भैली कैसे, अरे भैली कैसे सारा जग के चलिए हमरा माननीय शंभू यादव जी के तरफ से भाई बहुत बहुत पुरस्कार आई, माला मिलल, वस्त्र मिलल, भगवान से माँ दुर्गे से हजूरी करजोरी बा कि हमेशा ही परिवार दिन दुना रात चौगुना बढ़े। आई सब कलाकार के भी पुरस्कार मिलल बा। भइल कैसे सारा जग के उत्पत्तिया, भइल कैसे सारा जग के उत्पत्तिया, ना रहली धरती ना रहले सूरज ना रहली धरती ना रहले सूरज जब कुछ ना तो रहे थे नहीं धरती रही ना आसमान रहत ना सूरज न चांद न ब्रह्मा न विष्णु शंकर न देवता न गंधर्व, तो आखिर पूरी भइल के माध्यम से ए भैया जब कुछ ना रहे तब भगवान कृष्ण रहले। अपना इच्छा से राधिका के उत्पत्ति कैले, अहिंदे से गोवर्धन पहाड़ के बनौले, वही गोवर्धन पहाड़ पर वही राधा के संग भगवान कृष्ण सर्वप्रथम रासलीला करे लगले। देखी का होता हो, का होता जनने एक लन्नेवान ललना कृष्ण जी के खुशी भइले मनवा तो राधा मनवा लुहे। सोचे रासलीला करत में गोवर्धन पहाड़ पर नाक से जो श्वासा भगवान के निकलल पवन देवता भइले, देश से जो पसीना छुटल वरुण देवता के उत्पत्ति भइल। लड़का जो भइल भगवान कृष्ण बड़ा खुश भइले, लेकिन वो लड़का के राधा जनता ने क्या कहली
गोतिया मिली हालीला लनवा तपनी या में भीगे लिए चलिए हमरा देखिए लो होमी कहे लेता यार। हाँ देखिए हमरा माननीय जयकर्ता माली के तरफ से भाई 500 रुपया पुरस्कार मिलल। बोली हो गई बात, लेकिन एक बात जान ली राधा का कही कि वो था जल में। हाँ वो लड़कुआ के पिघली। भगवान कृष्ण मन में विचार के लिए कि देखो अपने लड़का के जन्मा के अपने ही पानी में पिघली। बस क्रोध में आके भगवान कृष्ण साथ लग जा रहा था। आज के बाद से तारा तन से जितना देवी हुई है केहू वंश के मुंह ना देखी। भगवान कृष्ण साथ है कि जाए राधा तारा तन से जितना भी देवी हुई है केहू वंश के मुंह ना देखी। अब देखिए भैया जब कुछ दिन बीत गई तो राधा मन में विचार करी कि काहे न ये तनवा के हम विस्तार कर दी। राधा मन में विचार करी कि तन के काहे न विस्तार करी। तो देखी राधा के जिभिया से आनंद निकले सारा राधा के जिभिया से हली हली पीड़ा योरी के दावा पीड़ा योरी के दावा देवा राधा जब अपना तन के विस्तार कैली तब भगवान कृष्ण मन में विचार करी कहे ना यही लग रहे हम अपना तन के विस्तार कर दी। अब देखिए भगवान कृष्ण जब देखे राधा अपना तन के विस्तार कैली तो भगवान कृष्ण देखी क्या करता रहे। अरे प्यार मांगे हो प्यार मांगे राधा कृष्ण के अरे प्यार मांगे
प्यार मांगे प्यार मांगे हो प्यार मांगे राधा कृष्ण के संगवा में महादेव कहिए अपना तन के विस्तार कहिए दाहिना अलग से शंकर जी के उत्पन्न कहिए आ बाया अलग से कृष्ण के उत्पन्न कहिए आ कहले अब तू चल जालो अपन अपन लोक बसावलो तो शंकर जी कहले कि तब दुर्गा जी के हमने के दिया जाओ एवं वस्तु भगवान कृष्ण कहिए आ विष्णु भगवान कहे कि लक्ष्मी जी हमरा के मिल जास एवं वस्तु भगवान कृष्ण कहे जाके अपन शिव लोक बसवले आ जाके विष्णु लोक बसवले ए भैया आ देखी उहे लइकवा जो राधा पनिया में बिगड़े रहली पानी में लइका रोता आंख से झरझर लोर गिरता अरे पनिया में रोवे ला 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 नावाता लोरवा नये नावा बोहे अरे धोइले पारे कृष्ण के ध्यानवा तो कृष्ण समानवा जइले कृष्ण जी समानवा जइले पानी में लइका रोता आंख से झरझर लोर गिरता अरे पनिया में रोवे ला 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 नावाता लोरवा नये नावा बोहे अरे धोइले पारे कृष्ण के ध्यानवा तो कृष्ण समानवा जइले कृष्ण के ध्यानवा तो कृष्ण जी समानवा जइले बचनवा उच्चार बचनवा उच्चार लेरा
पहुंच गई वो लड़का के लगे आ कहले कि बर मांगो कहले कि सरकार बस यह हुआ से मांगा तनी कि राउर दर्शन हमारा हमेशा मिले भगवान कृष्ण कहले कि ई तो हम तोहरा के बरदनी लेकिन चल अब तू ही आगे चल के अब विष्णु के नाभि कमल से ब्रह्मा होगा तू ही आगे चल के विष्णु के नाभि कमल से ब्रह्मा होगा तब तारा शक्ति मिली इस सृष्टि की रचना करके आई है कहीं के वहां से भगवान कृष्ण अंतर ध्यान हुई है समय बीतल भैया उहे लड़कवा जाके विष्णु के नाभि कमल से उत्पन्न भइले जिकर नाम रखाई ब्रह्मा धैर्य ध्यान भगवान कृष्ण के भगवान कृष्ण कहले कि बोले जाए कहले कि सरकार हमरा के काय आदेश होता भगवान कृष्ण कहले कि तू सृष्टि की रचना करो ए विष्णु तू पालन करियो ए शंकर जी तू संहार करियो ड्यूटी देखी वही ब्रह्मा के दाहिना अलग से मनु के उत्पत्ति भई आ बाया अलग से शत्रुपा के उत्पत्ति भई ओ मनु शत्रुपा के दो गो पुत्र भइले प्रियव्रत उन्नत पार आ 3 गो बेटी भइली आ कुंती देवहूति प्रसूति और कर जा जो उपाधि रहल भाई चलो वो नहीं से देख अब देखिए आ वही ब्रह्मा के 16 गो मानसिक पुत्र भइले जिनमें 3 जना उत्तम भइले 13 जना मध्यम भइले गरग गौतम सांडिली 13 जना बाबाजी लोग उत्तम हो और सब जना है जितना जना गोलवा लगावा ले लू तो बुझी कि अब का कही हमरा तो कुछ कहे के नहीं अच्छा काहे कहती एहो विधाता दुनिया तो दल में धोसता अब बनवारी धर्म धरती में धोसता जिकरा के बुआ बनौले बाड़ू है मीट मछली दारू लगोले बाटे मुहे और वही का हमने के गोड़ लगिले बाबा हमारा कुछ नहीं कहे के कौन जरूरत बा लेकिन देख ना पहले हम कहलिए कि लोग अपन धर्म नहीं खे बुझा अपन कर्म नहीं खे बुझा हमार धर्म का हो हमार कर्म का हो चलिए वही मनुष्य कृपा के 3 गो लड़की आकुति देवहूति प्रसूति आकुति के शादी रुचि से भई देवहूति के शादी कर्दम ऋषि से भई प्रसूति के शादी राजा दक्ष से भई अब देखिए क्या करबो भाई वही मनुष्य कृपा के जेठ बेटा रहे प्रियव्रत राय जब दिया लगल प्रियव्रत के कहे कि नाना हमरा राय से धन से का मतलब हमरा बस भगवान से प्रेम रही लेकिन ब्रह्मा जी पहुंचले कहा प्रियव्रत के लगे कहले कि सुनो